ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಈ ದಿನ ನಾನು ಆರರಿಂದ ಹತ್ತರವರೆಗೆ ಯೋಗದ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸರ್ವಾಣಿ ಕರ್ಮಾಣಿ ಮೈ ಸನ್ಯಸ ಮತ್ಪರ ಅನನ್ಯೇನೈವ ಯೋಗೇನ ಮಾಂ ಧ್ಯಾಯಂತ ಉಪಾಸತೆ ತಮದ್ಧ मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात्पाता मय्यावेशितचेतसां मय्येव मन अदस्वमयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि पूर्वं न संशयः अथश्चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं मत्कर्म मत परमो भव मदर्थमपि कर्माणि